सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात केवूं माँ री और बेटा री। माँ कित्तो दोरो मोटो करे विने और विने परणा पतू अन बीनणी ने घरे लावे, तो बीनणी 4-5 बर घरे आवे कोनी, अन झगड़ो मांडे, तो लड़ झगड़ और एक लड़को जलमे, लड़का ने लेन बा तो पीर जाती रेवे। तो माँ मन में विचार करे रे, भला भगवान, मैं कित्तो मोटो करियो और बीनणी गी परी, कोडा कर कर न बा माँ मरगी और लड़को किकर संत महात्मा बणे, अन किकर बिन पाछो ज्ञान आवे घर वाले पत्नी ने। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है, दुख भर की कहानी है, तो हमें मैं बात शुरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो, बू उठे माँ न बेटो रेवे। माँ बेटो रेवे तो बू बिने कांई के जको लड़का रा पिताजी जाता, बालपणा में बू बा रांडी हेगी लाण। तो बा जावे कठे आ बेटा ने छोड़ के भाई छोटो बिचियो है, आपां रे कर्म में लिख्योड़ो होतो तो धणी जातो कोनी। बा आपरे जीव टेक लड़का ने मोटो करे। किन घरे तो पीवणो पीस न आवे बू, किनी बड़ी जावे, किनी देनगी जावे। बा लाण केवे नी जकनो काम धंधो करे। यूं करता करता बू वो 5 बर हुयो, 10 बर हुयो, 15 बर हो, 20 बर हुयो। 20-21 बर हुयो बू, न हमें बा माँ ने चिंता लागी के भाई, आपां रो धणी है कोनी, आपां दो ही दो हां घर में, भगवान री कृपा हुवे तो बीनणी लियूं, तो हारे कोई भला हीर को छोटो मोटो बाल बच्चो दे दे नी, तो होरो मने आवड़े के। हमें बू बा विचार करे, बा आपरे पेट रे गांठा दे दे, पया भेळा करन, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा पया भेळा करन बू हेजड़ो गेणो गांठो करायो, गरीबां ना लाई, अन बू अड़ोसणे पड़ोसणे कियो, भाई मारे एक बच्चो है, अन ओ थे जाणजो मारो ही जे के, मारे रिश्तो कराई दो नी थे। तो वो भलो ही घणो ही वे मानखो, अन बुरो ही घणो ही वे। तो वो बे अड़ोसणे पड़ोसणे भली ही लाणिया। बे कियो थारो रिश्तो मैं कराई देवां। तो भाई थारे जेड़ी थे ही वो, थाने भगवान घणो ही देई, मारी आंतरी थे ठारो नी, तो थाने भगवान भर देई के। बा यूं आशीष देवे, जण बू बिन रिश्तो कराए। हमें बू रिश्तो करायो तो बा बेटा री बहू आयगी। बेटा री बहू आई तो देखे बू आगे झूंपड़ा ही आ। हमें बो घर हम्बियोड़ो नी तो मेल माले कठूं आवे। बा बू लड़की एक आई, दो बार आई, मायतां ने गालियां काढे के हे भला भगवान, अठे थोरो नी, खावणा ही उठे जांदा पड़े, अन घर में कोई ओढ़ने, कोई बिछवने, कोई रेवने, उठे ले जान क्यों? तो मायत बाप कांई कियो, ए बेटा, मारी जीबान है। आगे बू जीबान नी तो दौड़ता, लोभता कोनी के भाई जीबान कर दी तो आपां कर दी हगई। हमें तो बू करेड़े दौड़ देवे, अन धके मेल देवे। तो बू बे हमें यूं हमजावे बेटी ने के बेटा, आगे मोरे लारी गिवी के पद्मा, तो बाई जिंदगी पार करी, मिन भगवान हेंग बातां हुई लीला ले रिया, मोर रो मड़द बणायो, तो थार तो मिनख है। कोई टेम बू केड़ी वे टेम, कोई टेम एक हिरकी थोड़ी वे, एक हिरकी टेम री हुई तो मानखो किकर बचे? कणे तो रात, कणे अंधारो। तो बा पिताजी ने माताजी हमजे ना बू, कि बेटा एड़ी गलती नी करनी, घरे जावणो, गेला नी करनी। तो बे हमजा हमजा केवत में के बू हमजा किताक दिन मेले, दो बर मेले, तीन बर मेले, चार बर मेले। हमें बू बा गिवी, मेरे भगवान री कृपा हुई, 12 महीने दो बर आई, बा तो नाटक छोड़े ही नी। तो बिन भगवान हामी देख्यो तो भला हीर को लड़को जलम। बे माँ न बेटो राजी हिया तो बे हिया। कियो रे आपां तीन हां जठे चार है। हमें भाई आपां बा डोकरी के मारे पोतो हेगो, तो हमें मारी बहू में ज्ञान आय। हमें बा राजी हुई लाण तो बिन बहू में तो हगी डांडो और हगी कवाड़ी। क्यों ज्ञान आवे बू? बा तो के हकरो घर वे तो रेऊं। बढ़िया मेल माले वे तो रेऊं, हकरा बिछौने ओढ़ने हकरा वे तो रेऊं। तो बापड़ा रे कमाई कोनी तो बो कठूं लेन आवे? बो ही लई हमें बू बड़ी देनगी जावे, माँ ने कियो, माताजी, हमें थे मने घणो ही मोटो करियो, घणो ही कमायो ने घणो ही मोटो करियो दोरो। हमें थे हा खाई लो, बड़ी देनगी मैं करूँ के। तो लकड़ियां लावे ने बेचे बू, आपरो टबारो काढे, आनो दो आनो लेन आवे। पण भूखो तो राखे नी नी। पण बा तो एक ही लगू डोर पत्थर काटे जकी बात है। थे तो हल्ला पया लाओ कोनी, थे तो हल्ला पया कमा कमा लाओ कोनी। हमें यूं नी जाणे, हमें कमाई है ही नी तो कठूं लावे लाई। बा तो बू लड़ झगड़ रेणो करन पीर जाती, लड़का ने लेगी हाथे। हमें बा मन में विचार करियो डोकरी, हे भला भगवान, इतो दोरो मारे बेटा ने करियो, एने मारे बेटा रे हुक नी। ओ बिना बाप रो बेटो, एन इण माथे मैं दिन काढ़िया न हमें आ तो बेटा री बहू तो यूं जावे नाटक कर कर, हमें आवण आली पाछी है को। तो बेटा ने बा केवे नी के भाई मारी बहू मारू लड़न गी है, मने यूं केवे, यूं केवे, बा भरखी में बू। बा किनी नी केवे, आपरी मन में, मन में मार। बा डोकरी मन में मारे। हमें बू बा चिंता करे, बेटो पूछे, माताजी आप थाका थाका क्यों जाओ? तो कियो बेटा, टाबरिया गी परा गांव जो मने आवड़े कोनी। हैं के टाबर गांव गी परा आवड़े कोनी। तो बेटा ने ठा है रात रा मारू लड़ी बा। के मैं रेऊंला कोनी, करूंला कोनी, जण मारी माँ ही लड़ी हैला। मैं तो जतरू लकड़ियां बाढ़ने, लारे मारी माँ लड़ी हैला। हमें बेटो मन में विचार करे, करूँ तो काई करूँ? भगवान साथ दे उण दिन मती लीला लेर है जी। हमें भगवान करम साथ दे ही नी तो मैं किन बाट फाड़ूं, किन चोरी करूं? वो लड़को मन में विचार करे बू। बा माँ जको बू चिंता कर कर, चिंता तो खावे, उगम कमावे। बा माँ चिंता करन बू खत्म ही। वो बेटो बापड़ो घणो ही पै टका लगाया, पण बा माँ तो चिंता हूँ जाती। माँ गी बू लड़का ने टेंशन बड़ी तो बाई ज। अड़ोसी पड़ोसी गिया बू पगा पाले जाता। एन बेटा री बहू रा नेवरा काढ़िया के थारी हऊ गी परी, एन तू हाल जा बेटा। बा तो आपरे मन में धार ली के मैं तो मारे बेटा माथे दिन काढ़ लेऊं, मैं तो आज जाऊं कोई काल। अभाग मारे धणी रा। पण यूं नी जाणे के लास्ट में थने ज पगा पड़नो पड़ी। पतिव्रता भगवान बरोबर वे। हमें बू बा तो आपरे धारेड़ी ने बैठी। हमें बू बिन 12 दिन कर दिया, हेजड़ा करिया लाई है, अजड़ी आपरे बामण सादा जिमाया। एन बू हमें बू चिंता करे मारी तो बई ज। जिते घर में बो अनाज हो, जिते बे जीमियो खायो। एन बो कूड़ा कर करन बू कालो कुट पड़गो। कियो रे भला भगवान, हमें करां तो काई करां? अपारी लुगाई है, जकी तो पीर गी परी, वो 5 बर रो लड़को है, जके ने हाथे लेगी। अब मैं किन आधार माथे अठे रेऊं, काने कमान घालूं के? तो वो घरूं बारे नीरियो, रियाणो करन। घरूं बारे नीरियो, धके काई करे, संतां री टोली आवे। संतां री टोली आवे, वो बिनो मन कियो, आपां तो नी खुद ही संत बण जावां। अर साथ में हालो, अपारे हमें काई करनो? अपारी लुगाई नी, टाबर नी, माँ ही जको जाती री। अपारी माँ रो आसरो हो बा ई जाती। आपां किन माथे रेवां? वो तो बू संतां में भेळे। तो बू वो जीव टेक न इतो भगवान में लीन हुयो। यूं रात दिन भक्ति करे तो बाई ज करे। तो वो हरदम थाने ठा है, भक्ति करे जण वो भगवान में जीव लागे अपने आप। वो तो आप रात दिन संतां री सेवा करे बू। केवत में कहे एक दूसरा भलो करां जण भगवान आपां ने घणो ही देवे, जकी बात है। तो बा तो आपरे वो तो भगवान री सेवा करे, ज्यूं संतां री सेवा करे, बेगो बेगो उठे, दिया बत्ती करे, देवी देवता री सेवा करे, जठे संत महात्मा सप्ताह बांचे नी, उठे हरदम बो खन्ने, बो खन्ने रे जण बू हरदम थाने ठा खन्ने रे हिके जे, प्रवचन हिके, भजन भाव ढोलकिया। तो मानखो है सप्ताह हुणने जावे। तो बाई हाथे जाती। हमें बू बे प्रवचन हुणा, एन पाछा रवाने वे नी, तो बाप नी बा माँ और वो लड़को, बा माँ ओळख लियो धणी ने आपरे। बा ओळखन उठे बू प्रणाम करन बा तो ऊभी रे। हावण भादो ओलरे नी, ज्यों आंख्यां रे मांय आंहू पड़े। वो संत महात्मा ओळख ली, वो कियो रे आपण घरवाली है, हमें रोवे, आपरे लकणा हूं रोवे। मैं तो कोई मारी माँ कहियो न कोई मैं कियो, लड़ी तो आ मारू लड़ी, मैं तो क्यों नी लड़िया। वो बे मन में विचार करे बैठा बैठा ने बाप, बे बोलिया संत बणेड़ा, के क्यों रोवे ऊभी ऊभी? कियो थे मारा घरवाला हो। के तू काई गेली बातां करे एड़ी एड़ी? मैं तो हूँ संत महात्मा रमता जोगी। के हाँ, हाँ, एवो न मती हो, थे मारा घरवाला। लोग दुनिया हगली देखे तो बे देखे, लोग दुनिया कह रे, आ लड़की करे काई है? एन बे बू काका बड़ा न बे माइत बाप भोजाई न भाई हेंग देखे के कोई बाईसा गेला हैगा, आ काई बात करे के यूं काई बात करे? ओ तो संत महात्मा, एन कोई हरेक संत महात्मा ने यूं बणाई जण की करे ढंग के, के मारो पति है। तो बू बे हगली भोजाई आन के बाईसा कान में भूंडो लगाई देवो के सरपंच, पंच पंचायती करे जका बैठा, मानखो बैठो अड़थड़थड़े, एन थे आ बात केवो न मारो भूंडो लगाय। भोजाई के हाका मती करो, मैं ओळखूं मारो धणी है। बे बू संत बण्योड़ा ने के मैं तो कोई धणी कोनी, बे नटे। एन बे लुगायां बू लाजा मरे, बे हाळा री बहुवां, हाळा लाजा मरे। के आ बाई करे काई है, कोई बेराग उठ गो, काई बळियो, आ कोई संतां लार जाई। कियो तू है जो घरे हाल जा, काल आजे मती हुणने। के हालूं कोनी घरे, वो म्हारो धणी है। वो बा जिदे, बे संत महात्मा नटे, बिनो धणी, जिते वो लड़को जान आंगली पकड़े, कियो पिताजी, आ बात मती करो, म्हारा माताजी केवे थे म्हारा पिताजी हो। कियो बेटा, मैं कोनी थारा पिताजी, आ थारी माँ झूठी है। के नी, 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 झूठी कोनी, हाव हाची है, थे म्हारा पिताजी हो। थे भगवा ले लिया और मैं 5 साल रो ही, मने ठा ही कोनी, छोटो हो, मने ठा है थी मैं थाने कन कदी आतो। तो वो लड़को बू बाप ने बाथां में घाल गले मिले। तो वो आगो आगो करे वो संत बणेड़ो। लोग दुनिया हेंग देखे सेरी रे, आ करे काई है बाप ने। ओ के बाप केवे म्हारो है ही कोनी। हेंग देखे, आ के म्हारो पति है, आ काई बलाई है। जण बू बे सरपंच आन कियो, कियो संतां सो ही गुना माफ है, म्हारो घर रो ही भूंडो लाग जी, म्हारो गांव रो भूंडो लाग जी। आ बात बताओ, काई बात है? आ लड़की हाची है के झूठी है? है के हाची है के झूठी है? जण बां संतां रे बू आऊं पड़िया धोबो धोबो। वो धणी बणोड़ो नी संत। जण बे कह्यो, मने बात बताओ, थे रो मती। जण कियो, आ म्हारी घरवाली है। तो थे केना थे बणिया? जण बे मांड बात बताई, हगली हिस्ट्री बताई के एड़ी बीती, एड़ी म्हारा मामे करी, एड़ी मामे करी। एन मैं तो मैं जोग लेऊं नी तो काई करूं, म्हारूं हाथे रोटा हुवे नी। म्हारी माँ ही आसरो, वो ही म्हारी माँ गी परी, छोड़ता कर म्हारो बाप गी परो, मैं करूँ तो काई? तो वो हेंगां रे आऊं आयगा, कियो ए हत्यारण, पापण, दुष्टण, एड़ी करी तू माई माँ रे बेटा रे मायने, ए बापड़ा दुखिया री। जणा जोगी नी वे जणा काई करे के? जण काई कियो लड़को, ओ पिताजी, थे म्हारा हामी देखो, मैं मायतां रो काई देखियो। जको हमें यूं करो, आपण पासो घर बसावो, भगवा ड्रेस हेटी नाखो। थाने मैं रेवण दूं कोनी संत महात्मा। हाँ, छो थे बणिया तो भली छो बणिया, इता साल बणियाड़ा रिया, तो भाई मैं छोटो हो, एन हमें थे आपण घरे हालो, एन हेंग बातां ठाट है, एन मैं बढ़िया पढ़ूं, लिखूं, तो मैं नौकरी लागूं, एन थाने सबां ने ऊंचा सवाई में कर। जण बू बिन लड़का री दिया देख, एन बो बस्तर नीचे नाख्या। तो बू बे हऊ होरा हेंग, हाळा हेंग लेन गया जवाईसा ने घरे, एन बेटी ने हाका करिया, ए बेटी, तू एड़ा करिया के मायने, एन इता बेकला बिताया। एन ए नी वे जोगी जण काई करे बापड़ो दुखियो रियो। जण बू ठाट पाट पाछी हीक दीवी। एन पाछा घरे आया। लड़को इत्तो बढ़ियो देख्यो वे तो जलमियो नखतरूं, जको नौकरी लागो। बिन बाप रे करमों नौकरी लागो तो बू हेंग बातां हेगी। पछे बू ठाट पाट हिळ मिल तीनूं बा बेटा रिया। अच्छो लड़का ने परणायो। एन हेंग पूरा शहर में वाह वाह, वाह वाह हेगा। दुख देखियो जिते घणो ही देखियो, भगवान री कृपा हूँ कह्यो जिते घणो ही हूँ कह्यो। जण बू यूं राजा रे ज्यूं रेवता बे संत बणियाड़ का, हरदम घरे माळा फेरता, एन आपरा हाथूं एवतो तो भलो ही ज, पण बुरो कदी नी करियो। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा। जय महादेव डोकरा री।